पहिरियां त ॿुधायो त तव्हां ॿियो भेरो हुतां थिया आहियो MP ऐं पीपल्स पार्टी जी टिकट तां तव्हां सराइकी बेल्ट मां थिया पियो त सराइकी बेल्ट में पीपल्स पार्टी जा कुझु सुठा पॉकेट्स मौजूदु आहिनि जितां मुल्तान मां ऐं ॿिन्ही मां पीपल्स पार्टी सीटूं खटे थी त तव्हांजो जेको तक आहे उहो बेसिकली उतां तव्हां खटे त आया आहियो मतिलबु तव्हांजो हुते बिरादरी जो वोट त एतिरो कोन्हे पर तव्हांखे पार्टी जो वोट आहे त उते छा इशूज़ आहिनि कहिड़ा इशूज़ आहिनि जॾहिं ख़बर बि हुई माण्हुनि खे त हिन दफ़े जंहिं माण्हू खे असां वोट ॾियूं पिया उहो वेंदो बि अपोज़िशन में छाकाणि त हुकूमत नून लीग जी ठही चुकी तव्हां बाए इलेक्शन में आहियो त कहिड़ी शइ हुई कहिड़ो पैगाम हुयो तव्हां वटि जो माण्हू उन माण्हू खे वोट पिया ॾियनि आवाम जंहिंखे ख़बर आहे त जेको अपोज़िशन में वेंदो। महिरबानी अदा मां सभ खां पहिरियों तव्हांखे तव्हांजी टीम खे तव्हांजे चैनल खे वेलकम कयां थो। तव्हां हिकु पसमानदा पंजाब जो जेको रहीम यार ख़ान जो हल्का आहे उन खे तव्हां ज़ाहिरा ही मीडिया चैनल आहे इन ते उजागर कयो था। असां पंहिंजा इशू तव्हां सां ज़ाहिरा डिस्कस कंदासीं। तव्हांजी वॾी महिरबानी। तव्हां अगरि पंजाब सिंधी चैनल पंजाब अची करे इहा कवरेज कनि छो जो नेशनल चैनल आहिनि त असांखे ॾाढी ख़ुशी थींदी असांजूं महिरयूं जेके आहिनि बयानु कंदव त बिल्कुलु पंजाब जो ही आख़िरी सूबाई हल्को आहे सादकाबाद जिथां मूं सेकेंड टाइम पीपल्स पार्टी जी क़यादत जी महिरबानी सां ऐं पीपल्स पार्टी जे वोटर जी महिरबानी सां ऐं उन जे वर्कर जी महिरबानी सां कामयाबु थी पंजाब असम्बली जो हिसो थियसि ऐं पाण बि पीपल्स पार्टी जो हिकु अदना कारकुन ऐं सपाफ जो वर्कर हुयुसि 1988 खां ऐं मूं वञी फ्यूडल सां मथो अटकायो। फ्यूडल्स बि हुया ताजिर बि हुया ऐं हर तरह जा उहे ताक़तवर माण्हू हुया। जॾहिं पीपल्स पार्टी ॾिठी त हुन हल्के में थोरी कमज़ोर पई थिए ऐं हुननि माण्हुनि कमु न कया छो जो पीपल्स पार्टी अपोज़िशन में रही आहे ऐं पीपल्स पार्टी खे पंजाब ख़ासि तौर जनूबी पंजाब में माण्हू पसंदि कनि था ऐं क़यादत जे फ़ैसिलनि खे पसंदि कनि था। जीअं शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहबु हुयो, शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हुई, उन्हनि जा विज़न उन्हनि जूं काविशूं उन्हनि जा कम अॼु ताईं असांखे उन्ही जे एवज़ वोट थो मिले। थर्ड जीअं सदर आसिफ़ अली ज़रदारी साहबु बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम शुरू कयो ऐं मुल्तान में जेके दरियाहनि जा ब्रिज हुआ उहो पीपल्स पार्टी कया। ई जनूबी पंजाब जी मां ॻाल्हि कयां थो त पीपल्स पार्टी अॼु बि उते मौजूदु आहे। सिर्फ़ु आहे त मालिकी कयूं असां पंहिंजे वर्कर जी पीपल्स पार्टी स्वीप करे सघे थी ऐं ज़ाहिरा जेके हुकूमत में पार्टियूं रहियूं आहिनि पंजाब में असां त पीपल्स पार्टी शायदि असां होश संभालियो आहे या असम्बली में आया आहियूं त असां इक़्तिदार न ॾिठो आहे, न वर्कर ॾिठो आहे, न कंहिं सपोर्टर ॾिठो आहे, न कंहिं कैंडिडेट ॾिठो आहे। उन्ही जे बावजूदि बि उन्हनि माण्हुनि जी महिरबानी अञा ताईं ही पीपल्स पार्टी कॾहिं बि हिस्ट्री में सीट न हाराई आहे। हुननि जमातनि खां माण्हुनि जो इन्ही लाइ त हू हिन सूबे जे न हक़ में आहिनि न हिन वसेब जे हक़ में आहिनि। भले असांजो इतिहादु आहे मगर हू असांखे तस्लीम नथा कनि, असांजी पासमंदियुनि खे कोन था ॾिसनि। हू वॾनि वॾनि शहरनि में सिर्फ़ु ऑरेंज ट्रेनूं हलाइण, मेट्रो बसिस हलाइण, ओवर हेड ब्रिज ठाहिण, अंडर पासिस ठाहिण या मिठे पाणी जूं स्कीमूं ॾियणु तमामु फैसिलिटीज़ सिर्फ़ु शहर जे माण्हू खे हू कनि था या हू मुल्तान खां वठी पिंडी ताईं GT रोड या इन रोड खे ई ॾिसनि था त ही शायदि पाकिस्तान आहे, ही पंजाब आहे मगर मुल्तान खां ओरिएं पासे ते हुननि खे पीपल्स पार्टी बि खटे थी ऐं हिते सराइकी बेल्ट वधीक आहे। ही सिर्फ़ु तहसुब आहे। असांजी जमात पीपल्स पार्टी कॾहिं बि तहसुब जी सियासत न कई आहे। असांजी त आहे 4 सूबनि जी ज़ंजीर जेकी आहे उहो पीपल्स पार्टी आहे। इन्ही लाइ असां जेको आहे पंहिंजो तमामु मंशूर जेको आहे अवामी मंशूर खणी असीं जॾहिं अवाम वटि वञूं था अवाम हक़ीक़त पसंदि आहे ऐं मूंखे हिकु आम माण्हू खे हिकु फ्यूडल्स जे साम्हूं सरदारनि जे साम्हूं उन्हनि रईसनि जे साम्हूं जेके नवाब आहिनि या इन्ही क़िस्म जा माण्हू उन्हनि जे साम्हूं हिकु अदना कारकुन अगरि खटे अचे थो त ही पीपल्स पार्टी जे उहा मंशूर आहे ऐं असां आपोज़िशन में रही करे पंहिंजी अवाम जो भले इतिहाद में आहियूं। मूं हींअर स्पीच जेकी कई बजट स्पीच मूं हुकूमत ते तनक़ीद कई ऐं हुकूमत जे उन खे पूरे जनूबी पंजाब एप्रिशिएट कयो
त हक़ीक़त मूं बयानु कई ऐं हुकूमत में अगरि हुनजो इतिहादी आहियां मगर हुनजूं निशानदेहियूं हुननि जे ग़लति कमनि जी निशानदेही त ज़रूरु कयां। मूं ते कर्ज़ु आहे अवाम जो, त असां हक़ीक़त बयानु कयूं था। अगरि हू अवामी पार्टी आहे ऐं हू हिन चैनल जे थ्रू ॾिसंदी त सूबे जो ऐलान करे अॼु